हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु। आगच्छ आगच्छ रामाज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु। आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु। आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु। आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु। आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते
प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ
राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं
भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय
सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय
शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय
प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु
आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेश निवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकट पराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं
नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय
सर्वकार्य सिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रुं विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा। ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय
शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं हं श्रीं स्वाहा ॐ हं श्रीं ह्रीं नमो भगवते पञ्चवदनाय हनुमते प्रकटपराक्रमाय मम सर्वक्लेशनिवारणाय सर्वकार्यसिद्धिं क्षणात् कुरु कुरु आगच्छ आगच्छ राम आज्ञापालनाय शत्रून् विद्रावणाय ह्रीं